आँखी मुंदाही, हाथ नाड़ी जुड़ाही। तोर बेरा सिराही रे, तोर लेवइया आ जाही रे। कितना विचित्र बात है भाई, दुनिया में आने वाले के खबर हमन ला पहिली से मालूम है। कितना दिन पहिली? 9 महीना ले कोख म रखथे। पारदर्शिता है, आज सोनोग्राफी है, टेक्नोलॉजी है, एक हफ्ता आगे पीछे भले हो जाए, लेकिन हमला लगभग मालूम रहिथे कि दे महीना के दे समय तक हमर घर में नया मेहमान आने वाला है। आने वाले के खबर तोला 9 महीना पहिली मालूम है, लेकिन जाने वाले के खबर 9 मिनट पहिले कोई मालूम नइ रहय। राम जाने काकर चिट्ठी चिरा गे अउ कतका बेर काकर बेरा सिरा गे। मास्टर ल देख के उही लइका डर्राथे, जे ओकर अपन होमवर्क ल नी कर रहय, सवाल ल नी बना रहय। इनकम टैक्स वाले ल देख के उही घबराथे, जेकर साल भर के बही खाता म गड़बड़ी रथे। अउ मौत से उही इंसान डरथे, जेकर जीते जियत जाए के जोरा नी हो रहय, तैयारी नी हो रहय, पुण्य नी हो रहय। जाए से पहिली जाए के तैयारी होना चाहिए ना भाई। दू ठन कम से कम सोझ सोझ बांस के व्यवस्था करके परछी म टंगवा ले रहा। हरेली के आत ले बांच गे त गेड़ी बनाए के काम आगे, अउ हरेली के पहिली ते निपट गे त वही बांस तोर काठी बनाए के काम आगे, है ना? राम जाने कब आँखी मुंदाही, तोर नाड़ी जुड़ाही, तोर बेरा सिराही रे, तोर लेवइया आ जाही रे, तोर बेरा सिराही रे, तोर लेवइया आ जाही। अरे आँखी मुंदाही, तोर नाड़ी जुड़ाही, आँखी मुंदाही, नाड़ी जुड़ाही, तोर बेरा सिराही रे, तोर लेवइया आ जाही रे, तोर बेरा सिराही रे, तोर लेवइया आ जाही रे। जादा नइ हे तोर बेरा, कोन जनी के दिन बसेरा, चमकत चांदनी नील जाथे, जइसे हो जाथे सवेरा। सज्जनों, क्या लेके आए थे, क्या लेके जाएंगे? खाली हाथ आए थे, खाली हाथ। हाँ, उसने मोला मत कहो तुमन हा। वो सुनइया मन बर हे। अब कहइया मन बर एक संत अलग कहावत लिखिस। वो महान कवि मिही आंव न, श्री श्री पुरुषोत्तम साहू। मैं एक अलग साखी लिखे हूँ, अलग दोहा लिखे हूँ। क्या लेके आए थे, क्या लेके जाएंगे? खाली हाथ आए थे, सदाबहार लेके जाएंगे, चढ़ोतरी लेके जाएंगे। क्यों खाली हाथ जाना भैया? ये सब कहने की बातें हैं क्या? दुनिया में भैया रुपया पैसा धन दौलत कुछ काम के नहीं है। राम नाम सार है, बाकी सब, हाँ, जतना चढ़ धरे हो पैसा कौड़ी ते लान के रामायण में चढ़ा दे, सब बेकार हे तगा। अब तुंहर कोई काम के नहीं, कम से कम अब हमरे मन के काम आ जाती, डीजल पेट्रोल 100-100 रुपया हो गए था। हाँ, सब आता हाथ नहीं। देखो, ये सब अलग बात है। अब सोच, 12 बजे, 1 बजे यमराज तोर दुआरी म आगे, तोला कहे, "एक्सक्यूज मी रामलाल, माय डियर, Please come here." ओतका बेर करोड़ों रुपया ओला लाके दे दे। चार दिन जियन दे महाराज, हो सके ते एकातकन खर्चा पानी ले ले। ततका बेर तोर धन दौलत हकीकत म काम नइ आवय ना भाई। काबर? किस्मत कभी दूसरा मौका नहीं देता। दुनिया अनजानों को पनाह नहीं देता। जिंदगी से इतना प्यार मत कर, क्यों? क्योंकि मौत कभी रिश्वत नहीं लेता। जादा नइ हे तोर बेरा, कोन जनी के दिन बसेरा। चमकत चंदैनी लुकाथे, जइसे हो जाथे सवेरा। काल के इशारा समझ ले ओ यारा, काल के इशारा समझ ले ओ यारा, वो कइसे बुलाही रे। दुए दिन हे ताली बजाए के, एकदम जोजियाथे कि कथे, कहत हो त कहो, लेकिन बजाओ। अब भाई, दू दिन के पता, वइसे भी पता नहीं कतका बेर काखर लेवइया आ जाही रे, बेरा सिराही रे, तोर लेवइया आ जाही रे। राजा हो, राजा हो या हो भिखारी, एक दिन आही सबके बारी। कोनो जाही रेंगे रेंगे, कोनो हा चढ़ के सवारी। बड़े बड़े राजा, चाहे भंडारी टोला कतको बड़े आदमी होय, चाहे बलदेवपुर के गरीब, एक दिन दुनिया छोड़ के सब ला जाए लगथे, है ना भाई? अरे रावण असन नी बाचिस, कंस नी बाचिस, हिरण्यकश्यप नी बाचिस, थोड़ बर वरदानी दे दे मन गा। कमती एकन वरदान मांग रिहिस हिरण्यकश्यप, मत मरो कहिके, हैं? ले बता दाई हो, का वरदान मांग रिहिस हो? नहीं जाना। नहीं जाना। और भाई, श्रीमद् भगवत महापुराण में आथे कथा कि हिरण्यकश्यप ने क्या क्या वरदान मांगा ब्रह्म जी से। महाराज, मैं दिन में मरंव न रात में। कतका बेर मरिस भैया? अतके बेर मरिस होही। अभी न दिन हे न रात, अभी का हे? सांझ के। न भीतरी मरंव न बहिरी में। कते कर मरिस? मुहाटी मर गे। न ऊपर मरंव न नीचे। कते कर मरिस? गोदी, रोजगार गारंटी वाला गोदी में नहीं हो। वो समय कहाँ 13 बाई 13 खड़हरत रहेन का हो नहीं। वो भगवान के गोदी में मर गे। न अस्त्र से मरूं न शस्त्र से, टंगिया मारिस त बउसला वो, नाखून से मर गे। न इंसान के हाथ से मरूं न जानवर के हाथ से। तो नरसिंह भगवान 2 इन 1, 50-50। खाल्हे डहार नर, ऊपर डहार सिंह, इक्वल टू नरसिंह, लेकिन मर गे जरूर। यहाँ वरदान मांगे के बाद भी अंजाम अंत में मौत ही होथे। त हमर असन रात दिन फिसिर फासर करइया कोरोना पॉजिटिव मन के का गारंटी? अरे राजा हो, राजा हो या हो भिखारी, एक दिन आही सबके बारी। कोनो जाही रेंगे रेंगे, कोनो हा चढ़ के सवारी। बन अउ जोगानी तोर खेती किसानी, बन अउ जोगानी तोर खेती किसानी, ये छूट जाही रे। तोर लेवइया आ जाही रे, बेरा सिराही रे, तोर लेवइया आ जाही रे, तोर बेरा सिराही रे, तोर लेवइया आ जाही रे। बोलिए राजा रामचंद्र भगवान की। के।